فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ استعمال کرنے سے 1 منتھ میں 10 kg تک آپ اپنا وزن کم کر سکتے ہیں۔ سب سے کم دام میں ویٹ لاس کا طریقہ ہمارے یہاں موجود ہے، وہ بھی نو سائیڈ افیکٹ، نو ڈائٹ، نو ایکسرسائز کے ساتھ۔ آج ہی کانٹیکٹ کریں فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ سے اور اپنے آپ کو خوبصورت بنائیں۔ فاطمہ شیرازی ہوم میڈ پروڈکٹ، گولڈن ہیٹس کالونی، پلر نمبر 213، راجندر نگر، حیدرآباد، 8142877400۔ GHMC میئر گدوال وجے لکشمی نے منگل کے روز خیر سگالی ملاقات کے تحت ریاست متحدہ امریکہ کے نیو یارک شہر کے میئر ایرک ایڈمز سے ملاقات کی۔ نیو یارک سٹی کے میئر ایرک ایڈمز اور سٹی میئر گدوال وجے لکشمی نے نیو یارک سٹی ہال میں بابا اقوام مہاتما گاندھی کو ان کی 75ویں یوم وفات پر خراج عقیدت پیش کیا تھا۔ اس موقع پر نیو یارک شہر کے میئر ایرک ایڈمز نے کہا ہے کہ انہوں نے خوشی کا اظہار کیا کہ حیدرآباد شہر قدیم زمانے سے مشہور ہوا ہے۔ انہوں نے کہا ہے کہ شہر حیدرآباد دن دن ایک عالمی شہر میں تبدیل ہو رہا اور بین الاقوامی سطح پر مشہور ہو رہا۔ پی یو سی چیئرمین اے جیون ریڈی، ایم ایل سی وی گنگادھر گوڑ اور ملیشم کی جانب سے ایک پریس میٹ BRS LP آفس میں منعقد کی گئی تھی، جہاں پر نظام آباد کے MP ڈی اروند کو تنقید کا نشانہ بنایا گیا اور کہا کہ MP اروند جھوٹے انسان ہیں اور اروند کے پاس KTR کے بارے میں بات کرنے کی اوقات نہیں اور ان کے KTR کے احترام کو بھی ہضم نہیں کر پا رہے، اور کہا کہ اروند بے وقوفوں کی طرح بات کرتے ہیں۔ کیا اروند نہیں جانتے کہ KTR داؤس گئے اور انہوں نے وہاں پر کیا کیا؟ BSP قائدین نے BRS MLAs پر BSP کے ریاستی صدر ڈاکٹر RS پروین کمار پر زہر اگلنے کا الزام لگایا۔ انہوں نے کہا ہے کہ کیونکہ تلنگانہ ریاست میں بہوجن سماج پارٹی کی طاقت کو دیکھ کر BRS حکومت بوکھلا گئی ہے اور وہ جانتی ہے کہ آئندہ انتخابات میں انہیں ہار ملے گی، اس خوف سے وہ BSP کے صدر پر زہر اگل رہے ہیں۔ BSP پارٹی لیڈروں نے تنقید کی کہ انہوں نے BRS پارٹی لیڈروں کی طرح BJP کو فارم ہاؤس نہیں بھیجا اور شراب کی گرفتاری اور سکیننگ کے بجائے دھوکہ دہی کا سودا نہیں کیا۔ بہوجن سماج پارٹی کے ریاستی دفتر میں منعقدہ میڈیا کانفرنس میں ریاستی عہدیدار ڈاکٹر وینکٹیش چوہان اور انورنا کوئن نے شرکت کی اور ان باتوں کا اظہار کیا۔ پارلیمنٹ کا بجٹ اجلاس آج صبح 11 بجے شروع ہوا۔ صدر جمہوریہ درپدی مرمو نے پارلیمنٹ کے سینٹرل ہال میں پارلیمنٹ کے دونوں ایوانوں کے ارکان سے خطاب کیا۔ بھارت راشٹر سمیتی BRS اور عام آدمی پارٹی کے ارکان پارلیمنٹ نے صدر مرمو کے خطبے کا بائیکاٹ کیا۔ واضح ہے کہ BRS صدر و چیف منسٹر کے چندرشیکھر راؤ نے منعقدہ پارلیمانی پارٹی میٹنگ میں ارکان پارلیمنٹ کو ہدایت دی تھی کہ وہ پارلیمنٹ میں مرکزی حکومت کے عوام مخالف پالیسیوں کے خلاف پارلیمنٹ میں آواز بلند کریں اور ہم خیال جماعتوں کے ساتھ مل کر اجتماعی طور پر پارلیمنٹ میں حکومت کے خلاف احتجاج کریں۔ تنتر منتر యంత్ర के सम्राट బాబా ఆజాన్ బెంగాల్ 100% లాభం గ్యారంటీతో పాటు ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ఆర్థిక సమస్యలు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిలో ఆటంకాలు, సవతిపోరు, శత్రుబాధ, విదేశీయానం, సంతాన ప్రాప్తి, ముట్కార్ని వశీకరణం స్పెషలిస్ట్। నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి। My address बाबा आजम खान बंगाली, मलिकपेट, हैदराबाद। बॉलीवुड के किंग खान शाहरुख खान ने अपनी फिल्म पठान की जबरदस्त कामयाबी पर मदाहों को शुक्रिया कहा है। यशराज बैनर तले बनी सिद्धार्थ आनंद की हिदायतकारी में पठान में शाहरुख खान, दीपिका पादुकोण और जॉन इब्राहिम का मरकजी किरदार है। फिल्म पठान 25 जनवरी को रिलीज हुई थी। पठान के जरिए शाहरुख खान ने 4 साल बाद बॉलीवुड में वापसी की है। फिल्म पठान एक के बाद एक रिकॉर्ड तोड़ती जा रही फिल्म पठान बॉक्स ऑफिस पर जबरदस्त कमाई कर रही है। शाहरुख खान ने अपने बंगले मन्नत की बालकनी में आकर अपने मदाहों को सरप्राइज कर दिया। ये शाहरुख की पठान की रिलीज के बाद से पहली पब्लिक अपीयरेंस थी। इस दौरान वो सर झुकाकर मदाहों को थैंक यू बोलते हुए नजर आए। इसके साथ ही उन्होंने अपने सिग्नेचर पोज से मदाहों का दिल खुश कर दिया। सऊदी अरब सयाहत के शोबे की तरक्की पर पूरी तवज्जो मरकूज किए हुए हैं। सयाहों को राग़िब करने के लिए कई इक़दाम किए गए और किए जा रहे। इन काविशों के नताइज इस तरह सामने आए हैं। अक़वाम मुत्तहिदा के वर्ल्ड टूरिज्म ऑर्गेनाइजेशन के आदाद व शुमार के मुताबिक अरब ममालिक आने वाले सयाहों के लिए सऊदी अरब पहली तरजीह है। रिपोर्ट के मुताबिक 2022 के पहले 9 महीनों में 18 मिलियन से ज्यादा मुसाफिरों ने सऊदी अरब का दौरा किया। मुत्तहिदा अरब इमारात 14.8 मिलियन सयाहों
सयाहों के साथ अरब ममालिक में दूसरे, जबकि 2022 की पहली 3 छमाहियों में 11 मिलियन सयाहों के साथ मराकश तीसरे नंबर पर था। सऊदी अरब की वजारत सरमायाकारी के आदात व शुमार के मुताबिक 2030 तक हर साल 100 मिलियन सयाहों तक पहुँचने की सऊदी विजन के मुताबिक मुमलिकत के सयाहती अखराजात गुज़िश्ता साल की पहली छमाही में 7.2 बिलियन डॉलर तक पहुँच गए। सऊदी अरब आने वाले सयाहों की इस गैर मामूली तादाद ने दुनिया भर के ट्रैवल माहिरीन की तवज्जो मबजूल कराई, जो दुबई में माह मई में होने वाले अरेबियन ट्रैवल मार्केट 2023 के आइंदा इवेंट पर नजर रखे हुए हैं। अब आपको गुर्दे में और पित्ते में पथरी यानी किडनी स्टोन या गैल ब्लैडर स्टोन होने पर नहीं है घबराने की ज़रूरत। शहर हैदराबाद में सालों से इस इलाज के लिए खानदानी सिलसिले से चला आ रहा है भरोसेमंद नाम RS यूनानी फार्मेसी, जहां पर खास तौर पर पित्ते में मौजूद पथरी और दोबारा पथरी ना होने का किया जाता है मुकम्मल इलाज। आपको इस दर्द से हमेशा के लिए मिल जाएगा छुटकारा। नो साइड इफेक्ट्स, नो ऑपरेशन। तशखीस करते हुए दवाएं की जाती है फराहम, तो देर ना करे, जल्द ही तशरीफ लाए। RS यूनानी फार्मेसी, बहादुरपुरा X रोड, अपोजिट केनारा बैंक, हैदराबाद। मजीद तफसीलात के लिए रब्त करें। तंत्र मंत्र यंत्र के सम्राट बाबा रजा खान बंगाली 100% లాభం గ్యారంటీతో పాటు 2 సంవత్సరాల క్రితం మా ఆయన పనిచేసే ఫ్యాక్టరీలో అగ్ని ప్రమాదం జరిగింది. కంపెనీ లాస్ అయింది. నా భర్త డిప్రెషన్లోకి వెళ్లారు. బాబా రజాఖాన్ బంగాళీ అంతా బాగు చేశారు. ఈ రోజు మా కంపెనీ భారతదేశంలోనే నెంబర్ 1 ఎక్స్పోర్ట్ కంపెనీ అయింది. నేను నిజాయితీగా పనిచేసినందుకు గత 3 సంవత్సరాలుగా ఒకే పోస్ట్ మీద పనిచేశాను. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ ఆశీర్వాదంతో వెంటనే ప్రమోషన్ వచ్చింది. ఇప్పుడు నేను జనరల్ మేనేజర్ అయ్యాను. ఎవరితోనైతే నా అఫైర్ ఉందో నేను అతన్నే పెళ్లి చేసుకోవాలనుకున్నాను. కానీ వాళ్ళ ఇంట్లో వాళ్లకు ఇష్టం లేదు. వాళ్ళ అబ్బాయి కూడా వాళ్ళ మాటే వినేవాడు. కానీ బాబా రజాఖాన్ బంగాళీ చమత్కారం చేశారు. అప్పుడు మా పెళ్లికి అందరూ ఒప్పుకున్నారు. ఉద్యోగం, వ్యాపారం, ఇంటి పోరు, ప్రేమ వివాహం, చేతబడి చేయబడిన వారు, భార్యాభర్తల మధ్య గొడవలు, పెళ్లిళ్లలో ఆటంకాలు, సవతిపోరు, ముట్కార్నీ వశీకరణ స్పెషలిస్ట్. నేను చేసిన పనిని ఎవరైనా సవాల్ చేస్తే వారికి నగదు బహుమతి. బాబా రజాఖాన్, दिलसुख नगर, हैदराबाद। माँ फोन नंबर 9866372438। अगर आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो यहाँ पर रेड कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा है, उसे क्लिक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन को भी क्लिक कीजिए, जिससे आपको ताज़ा अपडेट मिलती रहे।